अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल मुरसलीन व अला आलिहि व अस्हाबिहि अजमईन। अम्मा बादु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व आलिहि व अस्हाबिहि अजमईन। दिल जी गहराई सां बुलंद आवाज़ सां दरूद शरीफ पढ़ो, दिल जी मोहब्बत सां। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अम्मा बादु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। लक़द कान लकुम फ़ी रसूलिल्लाहि उसवतुन हसनतुन लिमन कान यर्जुल्लाह वल यौमल आखिर व ज़करल्लाह कसीरा। वज़करल्लाह कसीरन वलम्मा रअल मुमिनूनल अहज़ाब क़ालू हाज़ा मा वअदनल्लाहु व रसूलुहु व सदक़ल्लाहु व रसूलुहु व मा ज़ादहुम इल्ला ईमाना व तस्लीमा। सदक़ल्लाहु मौलानल अज़ीम व बल्लग़ रसूलुहुन नबियुल करीम व नहनु अला ज़ालिका मिनश शाहिदीन व शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अज़ीज़ान गिरामी, बिरादरान इस्लाम ऐं मौजूद सामीन, अल्लाह ताला जल जलालहू पंहिंजे फज़ल ऐं करम सां असां ऐं अव्हांखे क़ुरान शरीफ़ जे ॿुधण ऐं ॿुधाइण, सम्झण ऐं सम्झाइण ऐं बिलमुशाफ़ा ज़ियारत करण जो मौक़ो नसीब फ़रमायो आहे। सिंध जो नायाब ख़ज़ानो। जंहिं मौक़े ते
उन्हीं आयत सगोरी जी तिलावत कई वई आहे। जंहिं आयत सगोरी में हुज़ूर अनवर अलैहिस्सलातु वस्सलाम जे उसवे हसना खे साराहियो वियो आहे ऐं प्यारे पैगंबर साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मर्तबे ऐं मान ऐं फज़ीलत खे बयानु फरमायो वियो आहे। अज़ीज़ान गिरामी, बिरादरान इस्लाम, अॼु मूंखे उन हस्तीअ जी विलादत बासआदत बयानु करणी आहे जंहिं हस्तीअ खे